ਸ਼ਲੋਕ ਮਹਿਲਾ ਤੀਜਾ। ਗੁਰੂ ਅਮਰਦਾਸ ਸਾਹਿਬ ਜੀ। ਸਫਲ ਆਪ ਕੀ ਸੇਵਾ ਕਯੋ ਮਿਰ ਸਦਾਈ। ਸਤਿਗੁਰ ਕੀ ਸੇਵ ਨ ਕੀਨਿਆ, ਕਿਆ ਹੋਏ ਕਰੇ ਵਿਚਾਰ। ਸ਼ਬਦੇ ਸਾਰ ਨ ਜਾਣੀ, ਬਿਕ ਭੂਲਾ ਗਵਾਰ। ਅਗਿਆਨੀ ਅੰਧ ਬਹੁ ਕਰਮ ਕਮਾਵੇ, ਦੂਜੇ ਭਾਏ ਪਿਆਰ। ਅਣਹੋਂਦਾ ਆਪ ਗਣਾਈਦੇ, ਜਮ ਮਾਰ ਕਰੇ ਤਿਨ ਕੁਆਰ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਨਾਨਕ ਕਿਸ ਨੂੰ ਆਖੇ, ਜਾ ਆਪੇ ਬਖਸ਼ਣਿਆਰ। ਗੁਰੂ ਪਿਆਰੀ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਪ੍ਰੇਮ ਸੰਗ ਜਪੋ ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਸਤਿਗੁਰੂ ਕੀ ਸੇਵਾ ਕੀਨਿਆ, ਕਿਆ ਹੋਏ ਕਰੇ ਵਿਚਾਰ। ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਸੇਵਾ ਸਿਰਫ ਦਰਬਾਰ ਤਾਣੀ ਸੀਮਿਤ ਕੋਨੇ ਕੀ ਦਰ। ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਸੇਵਾ ਹਰ ਇੱਕ ਅਲੱਗ ਅਲੱਗ ਕਾਰ ਸਾਂ ਜੁੜਿਲ ਆ, ਜੀअं त कंहिं ञाणीअ खे कंहिं कार्य में उन्हनि खे सहयोग करणु, कंहिं भुखे खे भोजन कराइणु, किथे कंहिं राह चलते खे जल पीआरणु, कंहिंखे हर जॻह ते सहायता करणु, इहा बि हिकु शेवा आहे। गुरू महाराज चवंदा, शेवा जो मौक़ो जिते मिले उते सिर ते मथे ते रखी स्वीकार करे शेवा में भागीदारी बणिजो। शब्दे सार न ॼाणे, बिख भूला गवार। शब्द बि तॾहिं हिरदे में धारण थींदो आहे, जॾहिं बि कंहिंसां पाण सहयोगी थींदा आहियूं। अज्ञानी अंध बहु कर्म कमावे, दूजे भाए प्यार। असांखे अज्ञानी सां संग बिल्कुलु बि न करिणो। अणहोंदा आप ॻणाईंदे। गुरू अनगिनत असांखे सफलताऊं ॾिनियूं आहिनि ऐं अञा बि मिलंदियूं रहंदियूं। बोल गुरु नानक देव की। आश्वदी गुरु तू दरवाई। राम तू हर दाता, तू हर माता, सब जी आशिक जाई राम। पाए पलो मां पेरे प्यासी, आय सेत मजाई राम। तन मन धन दास कहे मैं, मांगत नाम सबई राम। नाम तुम्हारा साबुण कर सा, धोता पाप सबई राम। कहे त्यों गुरु लोकटनी में, आवागमन मिटाई राम। आवागमन मिटाई सतगुर, सब जी आश पुजाई राम। एक घड़ी आधी घड़ी आधी अकाप आद, संत जना की गोष्ठी कटे कोट अपराध। राज करे प्रजा जो सुख वसन, पाणी जा भंडारा भरपूर करे, जणे जोड़ तिलक जिलाज रखे, पिंचन जा बोल बाला करे, गौ ब्राह्मण जी रख्या करे, चारे बन्ना सवा करे, देश परदेश रख्या करे, जे कुजड़ी आश करे पलो जली। सतगुरु नानक शाह चाली वारो साहिब आई संगत जी आश पूरी करे। गाज कर बोल अमर लाल की जय। आयो लाल ताण उजाए सबई चौ बोले संत करन कुल जा कल्याण। जो छंडो लगायो। ओ मेर मया जो छंडो लगायो, छंडो राम जो बरकत वारो, जंहिंखे लॻे तंहिंजो करे भंडारो। आहिनि पशु पखी इंसान, कॾहिं खुटे ना पियो। गुरु नानक देव की जय, सच दरबार साहिब की जय, गुरु ग्रंथ साहिब की जय, सतगुरुदेव भगवान की जय, सियावर रामचंद्र की जय, आज के आनंद की जय। आय लाल तारी जय सवई चौ।